भाभी। खाया धक्के। क्यां के धक्के खाया मैं? भाभी भाभी करे सै। ले, तन्नै बेरा कोन्या, तड़के 5 बजे लाइन लाग ले सै। तो मैं के करूं? लाइन में भाई लागेगा, मैं थोड़ी लागूंगा। भाई ठा ली ले बैठा तेरे तरियां, जो काम की कहूं ना वो काम कर लिया करे। यो सिलेंडर फकवा ले जाके। मैं के एकला रोटी खाऊं सूं? सारे घर के खावैं सैं, कितना काम करूं? रोटियां की तै तो तू ए तोड़ै है, वो तो दो रोटी खावै सै। एक रोटी खा के जा सूं, उसमें भी थारा रोणा पड़ रहा है मेरा। मन्नै सारा बेरा है, ये मांडे मैं ए बनाऊं हूँ गैस पे, और कोई ना बनाता। हाँ तो तू ए बनावैगी, और कौन बनावैगा? अच्छा, हाँ? इन्हें भरवा के ल्यावैगा जब बनेंगे वे भी, ना तो वे भी ना बने। अपणा पे कोनी भरवावै यो, लाइन में मैं कोनी लागूं। अर ल्या, भरवाणा सै तो 3000 रुपये दे। क्यों फद्दू बना रहा, 3000 का भरया जा सै? वो टेम जा लिया, 800 रुपया में सब्सिडी भी लिया करते थे हम। इब सब्सिडी ना मिलती, 3000 रुपया लागै है। 3000 रुपया में ब्लैक तै भरया जा सै, कापी धरी है घर नै, अर पर्ची कटवा ले जाके, समझ गया? तेरे दीदे फूट गे के? रामफल के घरां काल 3000 रुपया भरवाया सै। फिर 3000 का भरवा लिया, इतना हंगा लगा रहा, पैसे कोन्या तेरे धोरै? कोई भी रामफल का खोदा था, दिए कोन्या दिहाड़ी के। फिर दिहाड़ी के मैं सारा इसमें सिलेंडर पर लगा दिया। अच्छा। मैं मेरे लत्ते कोनी ल्याऊंगा, जूते कोनी ल्याऊंगा? कित जन्नत में जागा, लत्ते ल्याऊंगा, जूते ल्याऊंगा। डट जा, बराबर का हो जाण दे मन्नै। ठीक सै, इब थारी सुणूं सुणूं मैं, फिर मैं सुणूं कोनी गा थारी। भला ए ब्याह ना राख्या, ऊं तो मेरी बराबर का ए सै तू। बराबर का सै। इन्हें भरवा ल्या जाके, जा। नू तो सै कोन्या, इनका पल्लेदार लाग रहा हूँ मैं। पल्लेदार लाग रहा है। चाहिए तन्नै तीन तीन टाइम रोटी खाण नै। महीना भी ना चालण देते सिलेंडर नै, पहलां ए बुलवा दे उन्हें। माँ, दोपहरा हो रहा है, सुबह तै ना कोई चा पाणी, ना रोटी, के बात, के ज्ञान करोगे? ए बेटी, वो पलंडर खत्म हो रहा सै, वो ड्राम सा, अर ज्यां तै रोटी वा इस बिना बनावै कोन्या, अर वो ही मिलदा कोन्या। वो सिलेंडर होगा माँ, उसनै चूल्हे पर रोटी नहीं बनाणी आती? ए बेटी, क्यां ना बनावै थी, लाट साहब की बेटी सै ना, वा हो रही सै, घर तो बळेंगे मूसे भी, के याद रखेंगे, सारा कुणबा करड़ करड़ करदा हांडै सै। जब तो तू अपनी पसंद तै ल्याई थी, न्यू बोली इसनै सारा काम करणा आवै घर का, चूल्हे पर रोटी बनाणी आवै, बाजरे की रोटी बनावै, खिचड़ी बनाणी आवै, इब के सब किमे भूल गई वा? ए बेटी, जिब तो इसकी माँ नू कहै थी, मेरी बेटी तो चूल्हा पे भी रोटी पोवै सै अर मेरी बेटी तो न्यू काम करै भाज भाज। अर इब तो इसनै खून पी राख्या, बासी बुहारी भी ना काढै। जिंदगी झंड कर राखी सै। मैं तो अपणे सासरे ठीक थी, आराम तै रोटी खाऊं अर बणा के नै, वो तो शुक्र है। मैं तो नू सोची एकले को दिन माँ तै फेट आऊंगी, मन्नै के बेरा अड़ै रोटियां के लाले पड़ जाएंगे। ए बेटी, आई हुई पड़ी रह अड़ै, इब उल्टी ए जागी ना, तो वे के कहेंगे सासरा आळे, कह देंगे इनका सिलेंडर का भी ब्योंत कोनी। देखो, भरे की आ जाएगा, जिब की आस सै, ना तो बेटी, चूल्हा में आग बाळ के नै सेक लेण दो रोटी, मैं भी खा लूंगी, तू भी खा लिए। हे माँ, तन्नै तो बेरा ही है, मन्नै के चूल्हे पर रोटी बनाणी आवै। बेटी, सूखे सूखे डासरे सैं अर किक्कर की लाकड़ी सै, मैं ल्या दूंगी अर चूल्हा बणा दूंगी अर चून ओसण के दे दूंगी अर मट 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 गेर के तवा पर चूल्हा में सेक लिए। ए माँ, मेरे बस की कोन्या, धुम्मा में मेरी तो आँख फूट जाएंगी। अर वा बन्नो के करै है, वा कर देगी काम? ए बेबे, सही कह सै, वा नुए ना चौधर के फार्म भरण लाग रही सै आड़ै। अर हरामजादी देख ले, वा तो खागी होगी बिस्कुट भुजिया, उसका तो बटेऊ नै ल्या दी होंगी वो बालू स्याही अर वो अड़ंगा निरा खाण का ल्या, निरे लफाफे पावैं खाट तळै। अर वा थापै ना किसे नै भी, खावै वा आग डंगा, उसनै नू कोनी बेरा रोटियां तै पेट भरया करै। उसका तो भर ज्या सै, क्यों पोणी कोनी पड़ेंगी। कित गई है पूनम? ए हरामजादी, देख ले, जब भूखी मरदी हो तो वा ना कह किमे। के कहो माँ? आए, के तेरे काळजे खावां, भूखे मरां सां। भूखी तो मैं भी मरूं हूँ, ले मन्नै भी दे दे किमे खाण नै। तेरा तो कोई भूखा ना मरै, मन्नै बेरा सै तेरा तो, तेरा वो खाट तळै इतने लफाफे पावैं सै, कदे किम्मे अर कदे जलेबी अर कदे किम्मे, ये तेरा बाप का तो कोनी आंदी। अर टिंगर इसा बणा राख्या है, मुंह में तै काढै सै वो माऊ चाऊ रे, वो के बोल्या करै, मन्नै तो कहणे कोनी, ओ जीजे जाजे। पिज्जे, पिज्जा हुआ माँ वो। माँ, एक तो झूठ कम बोल्या करै, मन्नै कद सी मंगा लिए। मन्नै ये डिब्बे देखे थे। रुक जा। आए भाभी, तू जबान क्यों लड़ाण लाग रही है? अच्छा, तू म्हारी जबान चेक करण आ रही है, किस बड़ बोलूं अर किस बड़ ना? लिमिट में रहा करै। तो बात बता, तू बुलाई किसनै थी? के बात है? मेरी माँ का घर सै, मेरी माँ नै बुलाई थी, आऊंगी नी, तेरे के पतंगे से लागे हैं? खबरदार सै, जब छोरी तै किमे कही तो, इसका घर सै, आवेगी, तेरे ढाळ गई बीती थोड़ी ए सै, कदे पीहर का मुंह ए ना देखा जाती। म्हारे घर के बारे में कहण की कोई जरूरत ना माँ, आई समझ में? अर के कहे है, गए बीते घरां की, मन्नै धोरै तो रोज फोन आवै है अर बुलावै है। ए, रहण दे। मन्नै घर दिखै, मैं ना जाती। हाँ। के रहण दे, रहण दे। नंगे बुच्चे घरां की तू, उड़ै घर किमे खाण ना मिलता होगा। अर तो ठाट कर रखी है मेरी माँ नै। तू तो भरे घर की है। सूं ए भरे घर की। फिर बणा के खा ले चूल्हे पे। ए। वो तो माँ, मेरा भाई तो खूब कमाया करता, तेरे बच्चे तो घरां पड़्या रहे वो, कदे नू भी ना कह जा कि मैं धंधा कर ले। कौण कह घरां पड़्या रहे? कमावै तेरा भाई ते, अर मैं तो देख लिया कह, और कमावै तो भरवा ले सिलेंडर। कौण? सिलेंडर भी भर जाएगा, सारे काम होंगे। भर जाएगा। ए बेबे, या पीहर क्यों जागी? अरे पाणी पीण तो होदी भरी राखां सां। ए माँ। रोटी खाण नै खिचड़ी दलिया, वो भैंस आळा दलिया खाया उसे। मैं इब घरां ए जांगी, म्हारे घर नै तो कई सिलेंडर भरे धरे हैं। अर थारा तो बोल गया, थारा तो के बेरा कद भरया जागा। अर रोटी खाणी है ना तो चूल्हे पे बणा के खा ले। अर मन्नै चूल्हे में ना फूंक मारणी आती, ना आग बालणी आती। अर मेरे कान्ही कड़वी कड़वी मत देखे, इसनै समझा ले। थारे घर नै घणे भरे धरे सैं तो जाके आग लगा के मर जा, कटा रहण दे। बेटी, देख, एक काम कर, तू सै ना, तेरी ताई सल्लो कै चली जा, उनकै रोटी बणी पाऊंगी, दो रोटी तो मेरे खातर ले आइए, अर तू खाया जा। माँ, चल, सब क्यांए नै छोड़, दोनों ही चलांगे उड़ै। क्या कसर रहेगी? कटोरा ले लो माँ बेटी। ए तो जाने। आवे म्हारी बात सुणन नै। तो गूसा खागी भीतर बड़ के नड़ंगा। खुल गई नींद। नींद खुल गई। तू डरा के करे, एकदम आके बैठेगी, बोल भी लिया करे। फिर घर तक ही चली जा। मैं नू कहूं थी, वो संदीप तड़के गया था, इब ताईं ना आया, सिलेंडर भरवाण थी। तो आ जा, बेरी कितनी हो, तन्नै कोनी बेरा के? बेरा ना, तो कति सांझ करण नै हो रहा है। आज मिल जा, उसनै शुक्र मनाओ, नहीं मिलता है कोनी सिलेंडर। क्यों मिलेगा कोन्या? कापी दे रखी घर की अपनी। तू बावली है कि मन्नै बावला बणावै है? यार, वो ओड़ै इतने लोग आ जाए एकदम बेअंत के, अर लंबी लाइन लाग जा है। लाइन लाग्या पाछै कम से कम दो-दो दिन लाग जा नंबर पड़न में। अर तू कापी हो तो मिल जा, कापी हो तो मिल जा यार। होगी तेरी राम कहानी पूरी। तन्नै ना बेरा उसका, वो किते बेच के पी गया होगा सिलेंडर नै। हाँ, तो हम भी इसे घर में बसो, तो हमने कौन बेच के आया वो? मैं तो बोलूं हूं ना, मन्नै बेच दे। वो जितना नीचा सै ना, उतना ही खोटा सै, बच्ची सा। हूँ दिखा था ना वो। मतलब, आदमी की शकल भूंडी हो, कम से कम बात तो सुथरी कर लेगा वो। अरे तेरा दोनों का काम कोनी बढ़िया। अरे कम से कम नू तो सोच लिया करो यार, दो फार्म लिकड़ के गया था बेचारा, कम से कम उसकी थोड़ी तो मेर ले लिया करो, मेरा भाई सै वो। अच्छा, भाई सै, मन्नै भूंडी शकल की बतावै है, अपनी शकल देखिए, तेरे तै लाख गुणा सुथरी सूं। हूँ हूँ के। अरे के बात है, सारी बातां छोड़, चल कोई ना, हंसी मजाक थे ये तो। वा माँ अर वा तेरी बेबे के चाहवै है? वो के चाहवै, सुख तै दो रोटी खाणा। ये दो ही रोटी तो ना बनती बिना सिलेंडर, रोला सारा सिलेंडर का ही है। हाँ, तो मेरी बुआ की छोरी नू बता दे, रोटी उस पर चूल्हा पर कोनी बन जा के, इतने बांगड़ पड़े नै जला दो, के काम आओगे वे? अगर मेरी अर्थी पर लगाओगे तो हम ही। के बात है, नशा ढीला ना होया है के तेरा? अक रात के चढ़ रही सै बुआ की छोरी, कम तै कम नू तो देख ले के कहूँ के ना, तेरे ब्याह यारी होंगी। इस बात पर बड़ी तन्नै चोखा लागी, हैं? वो और काम दे दो। सिलेंडर सुबेरे गया था, इब ले कोनी आया है, पी गया होगा, पी गए, बोले बेच दिया होगा। इन बातां नै छोड़ के और भी काम हो घर में। अरे चूल्हा बना रहेगा, चूल्हा तो मैंने सारा काम कर लिया, बस रोटी रोटी रह रही है। हाँ। जा ना बनती, मन्नै ना आती चूल्हे पर रोटी बनानी। तो और कौन सिखावै तन्नै? माँ नै धोरै बिठा ले कुर्सी घाल के, नू कह माँ तू उरै बैठ जा, ले मन्नै पौणी सिखा दे इसमें। कुर्सी घाल के, माँ कुर्सी घाल के बैठेगी जब मैं चूल्हे में आग बालूंगी, रोटी पोऊंगी। अच्छा, तन्नै के लाग्गै, बुढ़ापा में पाछै काम कर दिया, अच्छी लगेगी? मन्नै काम की ना कही। हाँ, थारे घरां जा पाछै तू तेरी माँ पे काम करवा ले, अर तेरी भाभी करे है। तू तो उल्टा पड़े सै, काम तो मेरी भाभी ए करे है, मेरी माँ थोड़ी करे है। हाँ, बस तो या तो मैं चाहूँ, तू काम कर ले। जाओगी बाहर, बाहर जाके। पर मन्नै चूल्हे पर रोटी बनानी ना आती, चाहे एक बै कहवा ले, चाहे लाख बै। हाँ, तो फिर मरो भूखे। सारा यो सिलेंडर मिले कोनी। भाभी रोटी पोइयो ना, के करूं था यार, मेरा दिमाग खराब और कर दिया था हमने। सारा ही मन्नै करना पड़ेगा। कोई बात कोनी, आज वार खाली नहीं सै, मेरा तो काम ठप होएगा। ले भाई, आज घर नै जांदे कलह माचेगी। सिलेंडर, चल देखांगे, उन्हें भी सुलटांगे। भरवा लिया सिलेंडर? सिलेंडर उठ गया। सिलेंडर उठ गया? मैं तो लाइन में लग गया भाभी, और पर्ची कटवाई ना, इतने में सिलेंडर देख्या ना, कोई ठा ले गया। तन्नै ठा के ले गया सिलेंडर, की गल, कोई सिलेंडर नै ठा ले गया? कर दिया ना, कापी का भी नुकसान होया और सिलेंडर का भी कर दिया। कापी तो सै भाभी। कापी तो सै, सिलेंडर तो गया, 45 दिन बाद भरया जागा इबे। आ जाएगा। आण लग रहा है। माँ की आईडी पे ले लेंगे। के ले लेगा माँ की आईडी पे? सिलेंडर और ले लेंगे। माँ की आईडी पे बटोड़ा ले लिए, बटोड़ा दवा देगी। वा पीछे लग रही मेरे को, से लिया लाकड़ी बाल ले। भाभी, इतनी जोर तै ना बोलो, पड़ोसी भी देखण लाग जाएंगे, मेरी बेइज्जती ना करें। पड़ोसियां ने भी बेरा है, पड़ोसियां के आप सिलेंडर बोले पड़े हैं, म्हारा लिए दोपहर बुझण तै। मैं सिलेंडर ल्या दूंगा, मेरी बेइज्जती ना करे, मेरी गाम में इज्जत सै। हाँ, आरती तार ली तेरी बढ़िया ढाला। साची बता दे, सिलेंडर कित है और कित बेच कर कित दारू पी तने? ये अलम तो ना लगाओ मेरे, मैं पी के आऊं ना, मेरे मुंह में तो बास आवे, झूठ कोनी बोलता। डट जा, इल्लम मत लगावे, मने बेरा तेरा कितने पाणी में तू रोज दारू पी के आवे है, और देखे साफ सफाई दे ही बड़े। चाल आड़े से बतला ले आगे ने। आ छोड़े। आड़े कोई देख लेगा पड़ोसी भी। अच्छा, इतना पड़ोसी डर लगा है, बेचे सिलेंडर है तू, और कब नुहा उठ गया सिलेंडर है। के बात है, मुंह में घी जम गया, कतई जम गी, बताओ कौन है? ये के जुल्म हो गया? क्यों गली का के जोर जोर तै टड्डण लाग रही सै? लोग देखां सै। सिलेंडर ने दिया है तेरे मैं। माँ, तेरी कसम भाई, मैं सिलेंडर है ना, लाइन में लग गया था, और इतना में कोई ठाए ले गया। मेरे तो या बात समझ में ना आती, सिलेंडर ने ठा के ले गया, कोई इसने ना ठा के ले गया गल है। आए, के बोलण लाग रही सै? सही बोलूं सूं। बेटे नुए आ सके, क्यों ठा ले गया इसने? हैं? जामाएगी ना जिब बेरा पाटेगा, और पालेगी। मैं ऐसा काम करूँ या कोन्या, जो मन्ने सुननी पड़े। जानबूझ के आपके घर में कोई नुकसान ना करे। और ठा लिया तो ठा लिया, के करम धोवेगा? अपना बिटोड़ा ले रखा सै। कत्ता कत रोटी पो, चूल्हा में आग बाल के मौज करो। बावली, 70 बीमारियां तै बचोगे। इस गैस की रोटियां ना खा खा के बीमार न्यारे होगी। जो है तो रोला है, अब चूल्हे पर रोटी ना बनती। क्यों ना? और ना मन्ने बनानी आती। क्यों ना बनानी आती? कद्दे बनानी सीख लो, मैं सिखाऊंगी। और धोरे बेटी पई है। तमन्ना तै सिखा दे ना, वा सीख लेगी। वा तो बिराना घर का चांदना सै, आज ना तो तड़के, ना तड़के ना तो परसों आपके घर चली जाएगी। अच्छा। छोरी के गेली। अपनी बेटी दा मतलब अपनी बेटी और मैं मतलब बगा दे ठाके। तेरा ढूंढ सै यो। पर मेरा काम तो करना पड़ेगा भाभी। ता चूल्हे पर ना हो मेरे तै। तो क्या पे करेगी? सिर पे करेगी के म्हारे? हैं? जा, खुलवा ले अपनी माँ का खाता, लिया सिलेंडर और चूल्हा नया कर ले। अरे इतना मुक्कड़ भंडार। मन्ने ना बेरा, चाहे अपना ऑर्डर करके मंगा, चाहे किम्मे करे, पर मेरे तो चूल्हे पर रोटी ना बने। सारे ने न्यारी न्यारी बतानी पड़ेगी क्या मन्ने? के पत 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 लाग रही सै, हैं? इतनी जबान लड़ान लाग रही। मेरी बात सुन, काम सीखण की कोई उम्र ना होती। हमने सदाए ना करे थे ये काम। तू भी घाट ना है। सीखे थे। मेरे तो बात है, तू बोलण लाग रही सै, तू भी घाट ना सै। तो खा ले कचौरी मेरी तलाकण। मैं तो भूखी मर लूंगी, तुम भी मरोगे भूखे तै। जा, जा। हाँ, हम तो मूल ना मर। हट। बेटा, चिंता ना कर। सिलेंडर लिए क्या? हाँ, ले आओगा, तेरा बाप ने खोल रखी एजेंसी। देख, चूल्हा पर रोटी बना दूंगी, तेरी और मेरी तमन्ना की, हैं? मरण दे रंडी रंडिया ने भूखे, अरे माँ, चिंता ना करे। तने बेरा सै, तेरी कसम मैं के झूठी खा सूं कदे? ना बेटा, मन्ने बेरा सै। हैं? मेरा बेटा कोन्या झूठी कसम भाई, पिंदा जरूर होऊंगा, पर मैं झूठी तेरी कसम कोनी खा, पड़ोसी ही खा जाऊंगा। ए बेटा, मन्ने बेरा सै। और सुन मेरी बात, देख, तू सै ना नहा धो के ना बड़ा सुथरा हो जा। हो तेरा मामा न्यू कहता, कोई छोरी आले आवें सैं, और तेरा भी जब रिश्ता हो जाएगा ना, तो बेटा मौज हो जाएगी। क्या नहीं रांडिया की सुननी सै, अपना धणी बीर बढ़िया पोइयो और खाइयो और मौज रहियो, और मैं तो तेरा मरूंगी। या चाहंदी है तो कोनी मेरा ब्याह हो जा। इसने मैं धोरे ही कोन लागण दूं रिश्तेदारां का जो। ठीक सै? ठीक सै। सुथरा सा नहा ले, हैं? ठीक। के कह सै? वा रांडी आओगी ना कोई, इसका वा भी सिलेंडर मांगेगी। हूँ ना भी चूल्हे पे मांडे पाने ना आते, काल की रिंगती पाओगी वा भी। आंधी है सिखाऊंगी उसने। आंधी है सिखाओगी। हाँ। सिखा ली तने तो आंधे। अच्छा, चली जा ना, पहली जबान की। देख, देख पड़ोसी सारे इकट्ठे होगे। तो बेशरम सै, आए गए खानदान का बालक नुए पिछड़या करे। ये इसकी माँ के संस्कार सैं बेटा, और कोई वो कोनी। चल। किर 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 किर, मैं सी कळ्या हो रही सै, अर ना तो मुंह में तो बोल पड़ने कोन देंदी। अच्छा, नू बता रे, लत्ते धो रे सैं के धो के सुखाऊं? मैं आप धो लूंगा, तू टेंशन ना ले। चल। भाई, कित जा है? किते नहीं, एक बार शहर जाके आऊंगा, बता। शहर जाके आइए, घूमे जा सारा सारा दिन, घर ने ध्यान ना दिए। क्यों हो गया इबे? होवे के था भाई, तेरी बहू का हो गया रोज का काम, ठीक सै? रोज लड़ाई मचावे वा, के तो मन्ने मेरे सासरे घाल दे। ये कौन सा बखेड़ा खड़ा कर दिया उसने? बखेड़ा नहीं, घर उजड़वाण के काम कर रही है वा तो। तो क्यों बताओगी, करया के है उसने पे? वा कदे गोस्या पर लड़ाई मचावे, कदे वा सिलेंडर पर लड़ाई मचावे, कदे चूल्हे पे। के बात, मैं पागल हूँ के भाई? मतलब छोटी छोटी बातां लेके तम क्यों पागल बण्या करो बेबे? मैं छोटी बात लगा रही हूँ? अक वा छोटी छोटी बातां पे पूरा घर खड़ा कर दे है वा। इब के चाहवै? मेरी बात सुन, रोज तो ताई कह जा के रोटी खा के आऊं, शर्म कोनी आती तेरी बहू ने? एक काम कर लूंगा बेबे, मैं रोटी पो के खुआ दूंगा, फिर खा लेगी। तो ये रोटियां खातर क्यों जावै है? ओ समझाण को तो दूर तक गया, खुद रोटी बना देगा। हाँ, मानै वा किसे की? तन्नै समझा के देख ली होगी, माँ ने भी समझा के देख ली होगी। तो म्हारे समझाण में, तेरे समझाण में घणा फर्क सै। मेरा हाथ तलै वा कुट जाएगी, लाग जा उसके किते न किते। सही है, उसकै अक्ल तो लगेगी। सही है। मेरे दो टुक भारी हो तो मन्नै बता दे, मैं अपने सासरे चली जांगी भाई, उननै बोझ कोन्या मैं। बात ऐसी है बेबे, देख, ना तो वा मानै, उनके घरां फोन करया पाछै भी उनके घर के सीधी या बात कहे हैं, म्हारी बात तक कहने की कोई जरूरत ना है। पहला तो इतना बड़ा मुंह करके उन्होंने या बात बोल दी, बोले हमारी छोरी तो सारे काम करेगी, चूल्हा का ले, बारे का ले, डांगरां का ले, हैं? ये वा सासू रांड ना, रोटियां की कह दे तो उनकै जीभ लटक जानी चाहिए। ठीक सै भाई, मन्नै कोनी चाहिए थारे दो टूक, मैं तो दो चार सूट दुआता है, वो तो दुआ दे ना, मैं जाऊं। बेबे, क्यों बेइज्जती करवावै है? मैं बेइज्जती करवाऊं हूँ? और के तू मेरी होण लाग रही इस घर में बेइज्जती, तेरी भाण होगी मैं। तो नू एक पेट में लोटे होड़े हां, नू देख ले, एक माँ के जाए होड़े। किमे और बात रह रही तो बोल ले, के मन्नै बोलण दे। बोल भाई, तू बोल। इब तू आड़ै तै थारे घरां जाओगी, और जा पाछै के बात घरां बताओगी, मेरी भाभी नू, मेरी भाभी नू, हैं, तेरी सासू रांड वा री सुसरी, और पर्दे नू कहेगी, तेरी इज्जत कोनी थारे घरां। इब एक बात बता बेबे, मैं तेरी इज्जत करण में कोई कसर घालूं के? तू आवै है जद भी, जितने भी सूट मांगै है, जितने मांगै है, मैं उतने रुपये देण लायक तेरे ती। हैं? ऊपर तै इसकै सासू रांड कै एक आधा मार दूंगा, इसके हाड़ पाड़ टूट जाएंगे, तो सारी उम्र का यो जलेवा चढ़ जाएगा मेरे सर पे। मैं किसे तै किमे ना कहूँ, मैं इसी कोन्या जो एक की दो लगाती हांडूं। अरे इसी का अपने आप बेरा पाट जाया करे। हाँ तो इब नू सोच ले, या इसी ए है, तन्नै काम चलाणा है बेबे। मैं के चाचा ताऊ खा लिया कर, हैं? कोई मावा पुआ लिया कर। अर जै घणी इतनी बात होगी तो मैं पो दिया। मेरी बात सुन भाई, थारे घर आण की तो मारूंगी टाल, मैं काके ताऊआं कै रह लूंगी राजी इब तो। तेरी भाण बेशक बुरा मान जा, तन्नै उसका कोई टेंशन नहीं। तेरी लुगाई नै बुरा ना लगना चाहिए, वा म्हारे सिर में खुट्टे काढै वो। और ये मन्नै नू बता, तू चाहवै के है? जै तू नू कहंदी हो भाई उसकै टेक, वा फेर मान जाएगी, तो मैं वो काम कर दूंगा। हैं, जै प्यार तै समझाणे की कहंदी होगी तो प्यार तै वा कदे मानता नहीं जिंदगी में। मैं मारण की ना कहती, मैं समझाण की कहूँ उसनै। अरे मैं तो ठीक सै, चली जांगी अपणा सासरा। अरे एक बात बताइए, किमे बिजली पड़ जाएगी के रोटी पो देगी तो? हैं? मन्नै तो ना कहीं बिजली पड़ेगी। तो क्यूं छाती पै धर राख्या तन्नै, नू बता दे। रोजे ना पुआं थी। तो ये चूल्हा पु ल्यो, सिलेंडर भी आ जाएगा। जै सिलेंडर की इतनी वा तो मैं ब्लैक में भरवा दूंगा। फिर लिया ना ब्लैक तै, या भी बूझण की बात सै के? जब मेरे सासू रांड नू कोनी मैं रोटी पो लूंगी। देख ले। एक दिन चूल्हे में कर लिया करे, किसे काची पीली मुंह से पो ले सुसरी की। मन्नै ना आती चूल्हे पोणी जब। तो काची पीली भी कोन पोई जाए तेरे पे? अरे मामी नू थोड़ी कहूँ, हमने उरा इतना बड़ा वो लगा रखा है, टेंट लगा रखा है, उसका तो रोटी चाहिए। नुए कह दे भाई, किसी का पेट भूखा तो उसका पेट भर दो, लेकिन ना, तो हमने सिलेंडर चाहिए, सिलेंडर चाहिए। अरे किसे टाइम पे सिलेंडर नहीं था, उस टाइम पे काम करया करते। भाई, मेरे वजह तै रोळा ना मचाओ, ठीक सै? मैं तो अपणा सासरे चली जांगी, बस माँ की सेवा कर दियो थम। और कौन करे है माँ की? हाँ तो इब कर ले फिर। कित होवै माँ की सेवा? और तू कर के जा माँ की सेवा? करा तो मैं हाँ। भाभी, बेरा है जिसी सेवा करो थम, सेवा करो ना तो माँ मेरे आगे बैठ के रोवै कोनी। तो कोई बात ना, जितनी तन्नै आग लगाणी लगा ले। मैं है देख ले ना, भाई। एक तो उड़ै दी कै मारूंगा और एक बैठ दी कै मारूंगा। मेरे ते कैसे? कैसे क्या है? तू आज रोटी ना पोइए, मैं देखूंगा तन्नै। भाई, थम अपणा घर बसाओ, रोळा करण की कोई जरूरत ना है। तो रोळा कौन करे? मेरी बात सुन, माँ नै अनाथ आश्रम में गेरया, ठीक सै, पर अपणा घर बसा ले और मैं अपणे सासरे चली जांगी, कदे थारा मुंह माथा नहीं देखूंगी मैं। हाँ, बस शुक्र तो को मेरा सिर पर चढ़ जो तामी। तो नहीं ना, तू नहीं ना तैयार। तेरे आगे क्यूकर बोलण लाग रही थी यार? इन्नै तू ढंग तै समझाता कोनी, इसके घरां फोन कर दे, वे समझा देंगे, तेरे पे ना समझी जाओ तो। बस मैं सबर कर रहा हूँ बेबे, कोई ना कोई मैं इसने ना भीत कै भिड़ा के मारूंगा, या एक मार दे मर जाएगी। ठीक सै भाई, जुकर तेरी करणी वो कर लो थम। जा कित है, रुक जा, तेरी ए बाट में बैठी थी मैं। के बात भाभी? के बात है? म्हारा बसण देगी कि ना? मन्ने क्या मुंह जुड़वा दिया? बसण नै रह भी के रहा यार, खुद बसाओगे तो जब बसाएगा, मेरे तो ना बसे। और पड़ोसी आओगे बसाणे, बकवास कर रही, के कान भरण लाग रही थी उड़ै बैठ के? मन्ने के कान भरे, सचली बात कह दी तो कान भर दिए। अपणा बसा ले जाके, कै दिन हो गए बैठी ने। संभाला क्या इन्हें? मेरा तो बस रहा है, मेरे माँ के घर ना रही हूँ, तू कौन है मन्ने काढण आली आड़े तै? ओहो, डट जा, धरती पे पां टेक ले, मन्ना आसमान में उड़न की कोशिश करे। मैं तो उड़ूंगी, अपने घर आ रही हूँ, तू उड़ के देख ले ना। तेरे पर भी काट दूंगी मैं। तू कौन है मेरे पर काटण आली? मेरी माँ जी रही पे। फिर मेरी माँ बनने की कोशिश मत करे। एक तो फालतू मत बोल्या कर, समझ गई? क्यों, क्यां तै ना बोलूं फालतू? बताऊं क्यां तै ना बोल रहा है? मैं सामने रहा करे, सामने। के बात है? अरे ना, मेरे ऊपर हाथ ठाण की कोई जरूरत ना है, मार के, कदे चक्कर में हो गए के? आज लगा के दिखा। मेरे आदमी के कान भरण की कोई जरूरत ना है। मेरा भाई, तू कौन आई अपने आदमी आली? पहले तो मेरे भाई था। एक फोन करूंगी तेरे बेटे धोरै, इबे आड़े खड़्या पाओगा। जा कर ले, तेरे बजाओ, तू वो कर लिए। मन्ने बेरा है, न्यू ना मानै तू। लत्तां के भूत, बातां तै ना मान्या करे। तेरा राह बांधना ही पड़ेगा मन्ने। तू के राह घालेगी मेरा? तेरा आगा ना पाछा पूरा। या ये बात मन्ने कह दी। समझ गई? क्या कर रखी तेरे तो मन्ने? तू रुक जा, तन्ने मैं क्या करेगी? क्या करेगी? उठ लेगी। माड़ी ना समझिए मन्ने। क्या कर? ठीक। फालतू बोल लगी। हैं? बताऊं तन्ने? अरे तू फालतू बोल लगी, रुक जा, तन्ने मैं बताऊंगी। मन्ने क्या बताऊं? रुक, माने। रुक जा तू। मैं तो बताऊंगी तेरी, तू जब मानेगी, कुतिया। मर जा जाके, चल। मर जा जाके किते। म्हारे घर का नाश करवाणा इसे। भजन सुन के कति ज्ञान सा आ गया। सत्संग में तो जी लागे सै, पर घर नै भी आणा जरूरी हो सै ना। हे परमात्मा भाई, अरे राम। जा, बढ़िया सी चा पीऊंगी बनवा के ना। के करो सो ए? तमन्ना। माँ। अरे तू रोवै क्यों सै? के बात होगी? किसे ने के कह दिया बेटी? माँ, भाभी ने थप्पड़ मारे आज मेरे। क्यों? उसका के बिगाड़ दिया था तन्ने? के कर दिया था ऐसा? मैं अर भाई बात कर रहे थे, मैंने न्यूए तो कही थी, अक भाई, भाभी पे माँ की सेवा करवाया कर। बस या बात उसके चढ़गी कसूती, सही बढ़िया तरियां दे दे के मारी हूँ माँ धरती में मैं। तो तेरे हाथ कोनी थे के? भाठा मारे, सिर में पाट दे सुसरी का। मैं तो मार दूं माँ, भाई बेरा न्यू कह देगा, मेरा घर उजाड़ दिया इसने। अर तेरा उजड़ जा तो तन्ने भी खा के खो दिया। इतना घी दूध घटा सै, किसे कर्म की कोनी, रहगी कठपुतली सी ये। माँ, फिर तू तो समझा सके उसने। के समझाऊं, हैं? पकड़ के चुटला दे ले, गोडियां तलै पांच पादर की पाड़ी कर आपे संभाल ल्यूं मैं। तू कड़े नै जा रही थी जब मेरे मारे थी, मेरी आवाज कोनी आई तन्ने? ए, मैं तो सत्संग में जा रही थी, सारी हाण आड़े कुकर गड़ी रहूं, हैं? यो थोबड़ा भी लाल कर रख्या तेरा तो। ठीक सै। अच्छे दिए सैं तेरे। खुद सत्संग में जा ही रहे। अरे आड़े बाप, मेरा मोर सा बना गी। ईब कड़ै सै वा नाग? भीतर पड़ी होगी। बाहर निकले, अखाड़िया हर रहा। ओ डंकणी, डाकण, तन्ने पिटण की बता के जरूरत थी, हैं? वो टिंगर ने कह दे रे, उसने बता सकै थी। उसका के करां माँ, वो तो लुगाई का गुलाम हो रहा है। और जे न्यूए रहा ना, मैं कोन्या आऊं फिर कदे इस घर में। मैं तो कोनी आवे, आवे तो गी है। या रहेगी तो मैं क्यूकर आऊंगी? पर इसका जापा धापा होगा जी बे। आए, ए डाकण, तन्ने शर्म आ सै, हैं? तन्ने छोरी के ऊपर हाथ ठाण तै पहले किमे तो सोची, बेशरम। लगा दिया माँ, मेरे तै कहण की कोई जरूरत ना है, दोनों मन सही बना दूंगी। तै किमे कोनी बनावैगी, तेरे दिनां ने गिण ले, जा छोरे तै बता भी दी ना तेरी ये हरकत है, तेरा अड़था गेल्या जी लिकड़ जागा, आगी समझ में? मेरे मुंह में जबान कोन्या, मैं ना बता सकती, तुम क्या करो मेरी गैल है? तेरे जबान तो इतनी लग गई सै, एक तर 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 बोली जा बिना काम की, तेरी नणद सै, तेरे पीढ़ा घाल के कोनी बैठे, चली जागी इसके घर से। नणद है ना, तो नणद की तरह रहना चाहिए। अच्छा, नहीं बोल तू ही बोल, मेरी माँ दे मेरे, ठीक है? ये बोलने की जरूरत नहीं है। देख लिया इसके लक्षण है। फिर के मरगी तू, हैं? अच्छा, इसने क्या मरगी? मन्ने मार दिया था। तन्ने इसका मारे, तेरा तो कोई हक ना बना था। क्यों? भाभी का बना सै के? इसका बना हक आखण का। तो तन्ने इसका बना हक है घर पाड़न का। तन्ने इस पर हाथ क्यों उठाया? मैंने कौन सूं? अपनी औकात तेरे ते कती गई जब। कोई बात ना फिर, तू क्यों रोटी खुआण आली है? मेरी माँ जी भाई पे। किसे के माँ बाप सदा ना बैठे रहते। अच्छा। भाई भाज काम आया करे। खूब जमीन है मेरी माँ के, देख लूंगी ना क्यूकर तेरा नाम करवा देगी। अच्छा। आड़े मैं हूँ, आड़े तू है। समझ में आ गई। इसने बेरा जी पट्टा का। पानी तो झील में मरे है, जमीन पर मरे सै। मैंने बीमारी हुआ क्यों ना बताई पहले ही? मैंने बीमारी क्यों है? और? मैं भी तो तेरी औकात ने देखूं कितनी सै। अरे रांड तू है। अरे रांड तो तू सै, म्हारे घर का उठ मटीला करन लाग रही। तू तो म्हारी छाती पर छड़ा सै कसम तै। देख ले माँ, के कहण लाग रही है। मैं तो अपने घर ही चली जाऊंगी। क्यों चली जागी बेटी? कह के आ री सै ना, 2 महीने डटना है, डटने सै तो डटने सै, आराम तै रह तू। ये भी इसने मैं देखूंगी, भाई का सारा लठ रखूंगी कि पिंडिया पे दूंगी। माँ, ये सपने लेने छोड़ दे, अर मन्ना इसका भी उजाड़े, अर मत म्हारा उजाड़े, इन्हें जा लेण दे, सही कहूँ तो ना मैं। तू कौन सै ना राखण आली? जीऊं सूं इब्बे मेरी बेटी की सब किमे करण की। अर बेटी, तू जाके ना विष्णु बाणिये कै तै पांच सात सूट ले आइए बढ़िया बढ़िया, 4-4, 5-5 हजार के। अच्छा, अर अपने सिमणे गेर आइए, मैं बटेऊ धोरै फोन कर दूंगी, इसनै ना सुहांदी ना तो चली जाइए। म्हारे धोरै रुपये ना है, चाहे मेरे लखा 20,000 का ल्या, चाहे 30,000 का ल्या। क्यों ना, भूखी नांगी तेरे था के, हैं? तैं तो ये फटड़े आड़ तै पहरै सै, बता, माँ, तेरे अड़े। इसके गेल्यां क्यों माथा मारै भाई नै, मेरे तै कह राखी है, मैं तन्नै रुपये दे दूंगा। अरे या के कर लेगी, खानाबदोश सै या तो, बेशरम की। तू सै खानाबदोश सै, अरे ल्या भाई धोरै रुपये। है कुतरे अड़े। कड़ै तै आगी भूखे नांगे घरां की, गेल नै किमे देख कोनी राख्या, अर आड़ै करै सै दादागिरी, सुसरी। के करां भाई, जीणा दूभर हो गया। जब ब्याह शादी हो ज्या तो ठीक कलेश कट ज्या मेरा भी, बाहर बैठणा पड़ै सै। हाँ भाई। और क्या था बैठा है? बस बैठा था भाई, नू ए। फिर भी क्या हो गया? किमे ना बस। हाँ, तो घर कोनी अपणै? अरे एक भाई आया था। तो भाई घर आ जा रे, बैठक में बैठ जा। नू आड़ै दूसरा ही दलिया बैठा, अच्छा लागे तू? के बात होगी? के बताऊं भाई, तन्नै बेरा ही है। मन्नै के बेरा है? भाभी नै बताई कोनी तेरे तै? अच्छा, सिलेंडर आली के? तो फिर ओड़ै सीसीटीवी में देख्या होगा, कड़ै गया, कौण ले गया, किमे तो बेरा पाट्या होगा तन्नै? पाया ही कोनी भाई साहब। सही है भाई, नुए नाश कर दे रही हो तम। हैं, तन्नै नू कही थी रे, कोई काम ना लाग जा सूर सर का। किसकै लाग जा भाई, कोई काम आला होगा जिब्बे तो लागूंगा किसे कै। अरे शंकर बाणिये कै बात करी थी मन्नै, तेरे ते बताऊं तो था, ओड़ै शीशे पर लाग जा, शीशे सीख जा, कोई दिन पाछै तेरी दुकान खुलवा दूंगा। काम तो भतेरे हैं भाई, करणी है ना तो, अर ना करणी है तो सौ ब्याने। भाई, सीएससी का काम कोनी अपणे पे, अभी तो दिहाड़ी मजदूरी कर लेंगे। मैं जा आऊंगा ले। कड़ै जाओगा? काम देख के आऊंगा। अरे उनकै चल्या जा बिजली वाली दुकान में, जब दिहाड़ी मजदूरी करनी है तो। सीएससी वाले में नू था भाई, बैठा बैठा सारे काम कर लिए हैं। अर ओड़ै करेगा तू, उसने बिजली की दुकान खोल रखी बड़ी है, ओड़ै पाइप ठाणा हो। मन्नै सारा बेरा भाई, कमा के खा सकूं। दो हाथ सै, दो पैर सै, मुंह मेरा बोलण नै सै, आंख देखण नै सै, मैं कमा के खा सकूं। अच्छा। ठीक है ना? तो भाई जद लग ना कमा के घरां ना ल्याओगा, हमनै ना बेरा पाटैगा। परसों मामा का फोन आ रहा था, बोल्या एक छोरी खातर जिक्रा करया था, हैं? अगले तै बात बताई, बोल्या यो यो काम करै है, अगले तै दूर तै राम राम, बोल्या हमनै छोरी ब्याहणी है, गाडणी कोनी। भाई, जा ली मेरी उम्र, लेफ्टिनेंट कोनी लागूं मैं। तो पढ़ा रे पहला फिर, क्यों अटोड़े कूददा हांड्या करता तू? जे तो ना पढ़ाई में मेरा जी कोनी लागदा, मन्नै खेत में लगा लो और काम करवा लो। जद्दे कह्या करता बापू, बोल्या पढ़ाई कर लो बेटा, नी एक टाइम आओगा दुखी हो जाओगे। अर आज वो ही दुखी तू हो रहा है। अर चल घर नै, रोटी खा लिए। रोटी खाए 3 दिन हो गए, थम तो भर ल्यो सो लोग लुगाई, नू नै माँ दुखी हो रही सै, चूल्हा पर रोटी पोवै सै, इतणै सिलेंडर नहीं मिलता, इतणै मन्नै के चैन आवै है। मेरे गेले बैठ के खा लिए भाई, हैं? किमे काम धंधा करन तो रोटी मिल जा सूतर ढाल। मौसी, ए मौसी, तो सुत्ता रिश्तेदार तो, रिश्तेदार, अरे गाम में क्या? बैठो। बस, बस ठीक। गाम में किस तरह सुत्ता? बस नू, रात नै थोड़ा काम लग रहा था। इसनै तार दो, यो क्यों पोज मर रहे हो? तार दिया यो तो। के बात, आपने फोन भी नहीं करया? आऊं हूं मैं। बस नू ए भाई ने फोन कर दिया था, मैं काम पर जा रहा था और ते सीधा आ गया। अच्छा, भाभी तमन्ना तो बात होती होगी ले। चलो, वो ठीक ठाक पहुंच गए? हाँ, बस बढ़िया। माए! हाँ भाई। आइए एक बार, वो चाय की कह के आइए एक बारी। और बताओ जी। बस। काम धंधा? बस परफेक्ट चल रहा है, एक नंबर का। अच्छा। हाँ। ओड़े लग रहे हो के? अक बदल लिया काम? ना, ना, ओड़े। आ गया बेटा। राम राम मौसी। राम राम बेटा। और ठीक सै? हाँ, बढ़िया भाई। बैठ माँ। और घर ना सारे ठीक ठाक है? हाँ मौसी, सब राजी खुशी। चोखा भाई। क्यूकर गेड़ा मार दिया था ना आज? मैं तो तमन्ना लेण आया था मौसी। अच्छा। वो बटेऊ कोनी आया? वो कोनी आए, वे काम लाग रहे हैं। देवन, आ गया तू? हाँ। आए, तन्ने बताई भी नहीं, नू नू आवै है। भाई, मन्ने फोन करया था मेरे सासरे जाण खातर, उनने भेज दिया होगा। आए बेबे, आई हुई डट जा और दो चार दिन और, इसे तू तावली सी आवै कोनी। भाई ना, म्हैस ब्या री सै, मेरी हाथळ हो री सै, फेर तेरे हुए झूठ बोलणे, है ना? ए बेटी, ठीक सै, न्यू कहा करै बेटी तो अपणा घरां है, ठीक ठाक सै। तू तेरी ढाल रही जाओ। फिर मौसी, अच्छा। कर दो तैयारी नै। वो माँ, न्यू था, इसके सूट साट दे रखे त्याग लिए के वे? अरे भाई, सिमणे तो गेर आई, ठा के को ल्याई सै ना। माँ, दो ए सूट सिमे इब हैं, अर तीन सूट न्यू के के न्यू रह रे भाई। कोई बात नहीं सिद्धार्थ, आज आज उरे रुक। न्यू है, शाम नै बैठांगे, उठांगे, खावांगे पियावांगे, अर फेर तड़कै नै टेम तै लिकड़ जियो। न्यू है, इब सूट दे रखे बेबे के, तो वे भी सिम आवेंगे, इब जा आओगी या कोनी? और इब जा आऊंगी। देख रिश्तेदार, बात इसी है, मन्नै कोनी टाइम, भाई का फोन आया था, न्यू बोला तैयार पाओगी, तू लेके आ जी। कोई बात कोनी रिश्तेदार, मैं फोन कर दूंगा। अर तामे रात रात रुक जाओ, सुबेरे चले जाइयो। डर सै थारै, कड़ै तै टिकड़े पो के खुआवैगा, जाण दे, जा सै तो पाछै भेज देंगे तमन्ना नै। तो माँ, इब आए गया रिश्तेदार, ना कम ताम पो दियो, एक दिन के फर्क पड़ा? भाई, एक काम कर। देवर, तू तो चला जा, भाई छोड़ण आ जाएगा मन्नै तो। ना भाभी, भाई नै कही थी कि भाभी नै लेके आइए, इब लेके जाऊंगा मैं। रिश्तेदार, बात न्यू सै, 2 घंटे रह रहे हैं दिन छिपण में, हैं? तो फिर दिन छिप्या पाछै, भाई बस रात हो जाएगी। अर देख, रात नै बैठांगे, उठांगे, थोड़ी थोड़ी मारांगे, सवेरा टाइम तै लिकड़ जियो। चलो, देखांगे। हाँ बेटा, बूरा मांडे खा के जाइए तू भी, है ना? हाँ। के कह्या मौसी? बूरा मांडे खा के जाइए, चावल बनाऊंगी, बूरा घालूंगी। मजाक बढ़िया करै मौसी, सालियां बरगा मजाक करै हैं। मजाक कोनी करती बेटा। ये होया करै, सोण सामण होया करै, हाँ। बटेऊ घर आ जा तो। मेरी बात सुन। हाँ भाभी। तेरे भाई तै तो मैं बात कर लूंगी, अर तेरे भाई नै दो एक काम बताए थे, तू वे निपटा आ, मैं आप आ जाऊंगी एक दो दिन में। भाभी, न्यू कोनी हो सकै, मन्नै भी काम है, फिर भाई नै भी टाइम कोनी अर मन्नै भी टाइम कोनी। ठीक सै बेटी, तेरे सूट पाछै पहुंचा देंगे, और के होगा? ना, कोई बात कोनी सिद्धार्थ, मैं छोड़ आऊंगा इसनै। ठीक सै, इब तो राजी? तू भी डट जा। हाँ, अर तैं भी डट जा, सुबेरे लिकड़ जी अपणै। या न्यू है, दो चार दिन रह जाएगी अर फिर चली जाइए। चल ठीक है, मैं सवेरे लिकड़ जाऊँ, बखत तै तैयार कर दिए फिर। हाँ, भाभी, बखत तै तैयार हो लिए, सुबह बखत तै लिकड़ जावांगे आपां। ठीक है। हाँ, कोई बात कोनी। हाँ, न्यू कर ले, चाय पाणी तो किमे बणा लियो, तैयार कर लियो। ना, ना भाई, मन्नै ठंडा मंगा राख्या है। अच्छा, अच्छा। चाय का तो तन्नै बेरा है। मैं पिया ए कोनी करूँ चाय, रिश्तेदार। अच्छा। हाँ। वो न्यू नै होठ बळ जांदे होंगे, चाय पींदा हुआ तो, है ना? हाँ, वो ठंडा ल्या के नै दे दे बेबे, ये तो ठंडा दे देंगे तो थोड़ी सी बार। कौन लिया लिया? हाँ, तू तो राजी हो लिए। आ रहा मन्नै तो मेरा देवर लेणे, खूब बढ़िया लटका दिए घर में। फिर अच्छी बात है, जाणा तो पड़ेगा सासरै, मैं नहीं आ रही। अच्छा? और? मैं तो जाणा पड़ेगा। और सही बढ़िया ठाट तै जांगी और खूब बढ़िया भर के लेके जांगी अपणा सूटां तै, रुपयां तै। तू कर लिए के करेगी? मन्नै के करणा है, तेरी माँ देवेगी। तू जो जळै ना, उसकी बात बताऊं। मैं ना जळती। तू ना जळती? बेटी। अरे रहण दे ना, तू कदी जळ जळ के भीतर तै काली होगी। ये तो थोपड़ा इतना बुरा सै। अच्छा, फूक तो तू रही है। मैं तो किमे ना फूक रही। डग रहा तेरा डारा हा। मेरा के डारा डग्या था? और तू अपनी देखिए। के मेरा के देखेगी? मैं तो जिसी सूं इसी रहूंगी। रहण दे तू। रहण दे के? जिसी उसी रहेगी। इब तो तेरे पंखे से पाटेंगे ना, जब मैं लिकड़ूंगी आड़े तै, मेरी माँ नै खूब भर के जांगी, खूब मेरे भाई नै। तू के मेरे पां दबाया कर, जो मेरे पंखे पाटेंगे? इब भर के जांगी। भर दिए, चल लिकड़, चल। जब तेरे मुंह पे चपाट लागेंगे, जब तेरै अक्कल आओगी, इतनै ना आवे। हाँ, ए बटेवणी, उरै आ। हाँ। तन्नै नू भी बेरा सै, घर में मेहमान आ रह्या सै। अक रोटी, सब्जी किमे बनाणा होया करै, हैं? चावल बणा ले, बूरा मांडे घाल दिए। कितना रोटी बणा ल्यूं? खाली पड़्या था उनका पीपा। क्यों? पड़ोसियां का तो भरवा लिया टोपिया। मैं ल्याऊं तू मांग के? क्यों? खड़ी होकर जाकर लिया और बणा दूंगी। तू लाट साहब की बेटी सै। हाँ, सूं लाट साहब की बेटी। मेरे तो बिचौले नै फोड़ दिए, जो इस ढूंढ में ब्याह दी। के कमी सै मेरे घर में, हैं? और के कमी सै मेरे छोरे में? जब तो तेरा बाप आड़ै पसर गया, अगर रिश्ता ल्यूंगा तो इसे घर का ल्यूंगा। मेरा बाप ना पसरया, और ना मेरे बाप नै झोली पसारी। और कमी की का है थारे में, खूबी भी के सै? तो के आड़ै टींड सी ले सै, जांदी क्यों ना रह? फिर चली जांगी, शांति कर ले, सीळा करके खा ले, जा भी गी। तो नू काम कर, मैं मरया पाछै भी पड़ोसियां का तो चीज ल्याओगी, इब लिया। इब मरी ना है, जीवै है, खड़ी होकर लिया, मर जाएगी जब लियाऊंगी अपने आप। अच्छा? अच्छा के? मैं तेरे बाप की नौकर लाग रही हूँ? फिर मैं नौकर लाग रही हूँ थारी, जो तू मांग कर ल्याऊंगी? वो टिंगर धोरै फोन कर दे, क्यों जोर जोर तै टांडै सै? मेरे फोन में रिचार्ज खत्म हो रहा सै। तेरे पे किमे सै के ना? मेरे धोरै किमे कोन्या, तू है छितरी, तेरे धोरै सै, करवा दे रिचार्ज। हम तो इज्जत आले माणस हां, कुणबा परिवार में रहण आले। तम सो बेइज्जत घर की, थारै शर्म लिहाज तो सै कोनी तेरै। फालतू मत बोल जिए। अर के कह है बेघर की? मेरे बारे में कहण की कोई जरूरत ना है, मैं भूल जांगी सासू तू। के कह सै? अब भूल जाएगी तू? हाँ। दिख सै, फोड़ दूंगी सुसरी का टाटरा नै। फोड़ के देख। सै घणी। बेरा लागेगा तन्नै, क्यूकर फोड़्या कर फिर। तन्नै तो बेरा सै ना, घर में जुलूस काढणा, रिश्तेदार आ रहे सै। इन बातां छोड़ दे। अर नू बता, रोटियां के प्रबंध है? मेरे बुड़के मार लो सारे जणे। तै चुप होवेगी कोई? इसा काम करया करो ना, मैं चुप रहूं। चुप होण का दिन कोन जामी या। इन्नै तो आड़ै अधर ठा राख्या सारा ढूंढ है। तू भी इस दिन ना जाम राखी, अक बहू बेटा नै सुख शांति तै रहण दूं। तै मेरी सासू सै के? कलियारी जाम राखी तू भी। मैं नू कहूं हूं, घर में मेहमान आ रहा है, तू क्यों उस दिन बखेड़ा करया करे है? अर मेरे ते गुस्सा उठ गया ना, मैं बतांदा कोन तन्नै। जलूस ए काढण खातर तो करे सै या, नुए तो सुणावै सै। मैं काढूं जलूस? मेरी बात सुण ले, जिस दिन थारे घर में सिलेंडर आ जा ना, उस दिन मन्नै लेण आ जाइए। अरे ये कह दी ना, घसड़ दे नै अपणे घर नै चली जा, अर चली जांगी। अर फिर तू इन्हें तो साध लिए। के हाना खाली होगा, उन्हें तो साध लिए, हैं? न्यू तो कोनी, बटेऊ आ रह्या सै, ले रोटी सब्जी किमे बणा दूं। तू एक काम कर, भीतर तेरा बैग होगा, बैग पैक कर अर लिकड़ जा उड़ै तै। म्हारे घरां तो सिलेंडर आवै कोनी, अर ना म्हामे कदे ल्यावां, अर तू अपणे घर, अपणा घर बसा सकै ना तो बसा लिए। अर चूल्हा पे अर ना म्हामे तेरे ते लेणा आवां। हाँ, ठीक सै, जब चली जांगी। मन्नै चूल्हे पे रोटी पोणी आती कोना। अर ना मैं पोऊं चूल्हे पे। अरे नू कह्या करण बसे में तो के बेरा कौन सा गूगा धोकणा पड़ जाया करे। अरे ये तो घर की बात है यार। अरे रोटी पो ल्यो, क्यों तम जलूस कढवाण लाग रहे हो? जिस लुगाई नै साथ देणा होगा ना, वा टोटा नफा में भी देगी। हाँ, या हमें जड़ कती। मैं तो चली जांगी भाभी। फिर तू जड़ है तो ना से तू करवा री म्हारे घर का। तड़के लिकड़ जांगी इस घर तै। आज तो पहलां लड़ाई ना हुई म्हारे घर में, तू आए पीछे होण लागी है। मैं तो तन्नै घेटी मोस के नाड़े मार दूंगा। मर जाएगी, रो दे। रुक जा ना। मार दे, मारे जाणा मन्नै। अरे डट जा, के कहेगा वो? के कहेगा? जानबूझ के कर रही है या। हाँ, तो अड़ोसी पड़ोसी तो बेरा है माँ, सारा नी का घर में के जुलूस लिकड़ा है, हैं? इब यो मेहमान आ रहा है, बता इसका गौर करवा देगी। इनका घरां चाह पाछे के बतावेगा यो? इनका घरां छोटे छोटे बातां नै इतना बखेड़ा करया करते हैं। ये काम करिए तू, लुगाई कुहाण का लायक कोनी। अरे चूल्हा पर रोटी पोणी यार, कोई बड्डी बात थोड़ी है, बस आँच ए तो बालणी है। और मैं तो नू कह दिया, मैं पुआ दूंगा थारे धोरै बैठ के। हम बे, तू पुआवेगा कर ले। जर चूल्हे पर रोटी पोणी सिखाणी होती ना, तो जिस दिन तै पहली आई ना, उस दिन तै सिखा देती। और म्हारे घर नै है ना, एक फोन पे सिलेंडर घर नै दे के जा है। मेरे बाप के फ्लैट में पांच पांच सिलेंडर लाग रहे हैं। मन्नै बेरा है कौन सा डाटा बिट तेरा बाप है। एक महीने की बात सै, एक महीना पाछै ना कितने सिलेंडर की धूम मरवा लिए उरै तू। पाछे की तो दिक्कत कोन्या, मेन रोळा तो इब का सै। हाँ, तो एक महीना में तू घर बन नहीं बसा सकती ना, तू पूरी जिंदगी भी कोन बसावै। हाँ। मेरी मानै ना, तो अपणा बैग पैक कर अर अपणा घर नै लिकड़ जा बस। ठीक सै, या बात तन्नै दो बै कह ली, चली जांगी। अर जरूरत हो ना, जब आ जाइए लेण। मैं तो आऊं कोनी। ए, तू डट जा, ये सिलेंडर ना थे पहले हमारे टेमां में, जिब के दुनिया जिया ना करदी, सारे काम होया करदे, दूध भी गर्म होया करदा, चाह भी बणाया करदी, रोटी भी होया करदी। किम्मा ना बेटा, बस जाण की तैयारी में सै, उसका नू दुख सा हो रहा सै, अक मेरी ननद जागी। मन्नै ऊंची आवाज सुनी, मैं तो देख ए बेटा, उसका जी ना लगा अपणी ननद बिना, ज्यां तै बेचारी रोवै थी वा, मसां ए डाटी सै बड़ो बाड़ो की नै। माँ, मैं जाऊँ अपने सास। हाँ बेटी, तेरे बैग में लत्ते घाल दिए मन्नै, ठीक सै? अर आ जाओ जी, आप एक बार ऊपर चलांगे, हैं? हाँ, आ जाओ। माँ, ठीक है, करवा ले तू। ठीक। मैं एक बार ले लूँ, हैं? ठीक सै बेटी, आगे जाके तन्नै उलाहने मिलेंगे, जै नू बेरा पाट गया तो। उलाहने तो मन्नै मिलेंगे, इसने सारी बात सुन ली होंगी, इसके कान बहुत तेज हैं। कोई ना। ठीक सै, मैं तो चाली अपणे घरां, इब राजी रही हो बढ़िया ढाळा। क्यों घणी फुंगर री सै, बस ये बस आई ढूंढ में आग लगाण लाग री, बोल वाली धर दे झोलिए नै, पड़ी रह उरै। भाभी, मैं तो जा हूँ इब, और जब तू बुलाओगी ना मन्नै, जब इस घर में आऊंगी मैं, ना मैं कोन्या आऊं। इब तो राजी सै। मन्नै क्यां तै रोकै है, कब थी रे, अपणे बेटे की गैल लिकड़ जा। ये तो फिर जा, लेकर कर छीड़। आ भी मत यार मन्नै लेण। आ जाए ढूंढ ना सांस। ठीक सै माँ, मैं भी जाऊँ। हाँ बेबे, संभाल तेरा घर। हम तो दो पोई दो काख में, मोड्डा लोटिया राख में, माँ बेटा पोवांगे खावांगे।